सजना, ई जिती गुती दुनिया रे मांयने जीव है, जानवर है, पक्षी है, इंसान है, बीरो कारज कुण सारियो? रामचंद्र जी महाराज। और रामचंद्र जी रो कारज कुण सारियो? श्री बालाजी महाराज। अगर बालाजी महाराज नी वेता, तो राम जी लुगाई ने कुण लातो? हैं? कोई लंका में जावता? तो जिता किता कारज सारिया है बालाजी महाराज रामचंद्र जी रा। तो दास वे तो बालाजी महाराज जेड़ो, भाई वे तो भरत जी जेड़ो, बेटो वे तो श्रवण कुमार जेड़ो, दानी वे तो राजा करण जेड़ो, बैरागी वे तो सुखदेव जी महाराज जेड़ो, ज्ञानी वे तो गोरखनाथ जी महाराज जेड़ो, प्रेमा भक्ति वे तो अपणा मेड़ताळा मीराबाई जी जेड़ी, सूरो वे तो सत्यवादी वीर तेजा जी महाराज जेड़ो। गायां रे वास्ते शरीर रो बलिदान दे दियो, उणने के सूरो। हैं? ये सतजुग री बातां है। कलजुग रा तो सूरा थे जाणो ही, राम जी महाराज निरोग राखो। घणा ही हकरा, घणा ही हकरा, मारा बाप ही सोगन। कलजुग रा सूरा केड़ा है? रात री 8 बजे बस रोड में टीला खावता बे। साइड दे तो आगलो दे, पण सूरो कदे नी दे। ओहो, मरी नी दे। 12-1 बजे घरे जावे और घराली ने के, आज तूने सब्जी अच्छी नी बणाई। बा घराली के, चोखा चोखा हमचार आवे है, पण इरा कद का आई? इने के सूरो, हैं? नाली में मुंडो घालणो के जिंदगी बार बार कोनी आवे, आवे कई बजाई जी की नाली में पड़ी है। उणने नी के सूरो भाई, सूरो वो हो खरनाल गांव रे मांयने, तो शरीर रो बलिदान दे दियो। एक बार कोई गांव रे मांयने रामलीला आयगी, रामलीला आयगी जको हनुमान जी बणे जका ने ताव आयगो, थोड़ो राखो। हनुमान जी बणे जका ने बुखार आयगो। ते रामलीला देखियो रे आज बेटो रास तिलक रो दिन हो, ए रिपिया ही हामटा आवता, एनो हनुमान बणे जका ने ताव केड़ोक आयगो। रामलीला वाला गांव रे मांयने फिरिया भाई, कोई घंटो 2 घंटो हनुमान बण जावे, जका ने 500 रुपया दे दां। जण मारा हाथी कई लोभी घणाई वे, कियो सा मैं बण जाऊं, मने करणो कई है? के करणो की कोनी, एक ही साइड पाण रोपांला, एक ही साइड पाण रोपांला, बिचे बांधांला रस्सी डोडी। एन बी रस्सी रस्सी थाने घूमणो। ए जिण टेम रामचंद्र जी बण्योड़ का पूछे, कई रे हनुमान सीता रो पतो लागो? थू कहिजे लागो। इती बात के हाँ, के जण बण जाऊं। वा बणन तैयार वेगो। शाम रा रामलीला मंडी, पूरो गांव देखण वास्ते आयो। ई साइड बाण रोप दियो, ई साइड रोप दियो। रामचंद्र जी बण्योड़ का ई स्टेज माथे बैठा, एन उण बालाजी महाराज बणाई दियो। अबे रामलीला वाला कियो, ले, अनु छड़। एन थांटा बीच में दुश्मी घणाई बैठा रेवे। हाँ, कई कई लदे ही है कि बेटो घंटो 2 घंटा वास्ते 500 रुपया लेन जातो, ईरो पापो काटो। वो ई साइड चढ़ण ढूको बालाजी महाराज बण्योड़ को। वो दुश्मी हो जको ई साइड जा परो, बी जेवड़ा ने कोयड़ियो बाढ़ गयो। बाढ़ियो को वो हेठो पड़ियो। हेठो पड़ियो ने वो धमीड़ बोलियो, खूणिया फूटगी ने गोडा फूटगा। वो धमीड़ बोलियो, बी टेम में रामचंद्र जी बण्योड़ का पूछे, अरे कई हनुमान सीता रो पतो लागो? वो कियो थारी सीता बेरा पड़गी, पहली बताओ जेवड़ो कुण पड़ियो हो? तो अबार कई जेवड़ा पड़ण आला घणा हो। एक छोरो स्कूल जावतो, तो रस्ता माथे बालाजी महाराज रस्ता नो, छोरो रोजीना हाथ जोड़ जावे, बाप जी, मने कठी नौकरी दिराइजो, थाने मैं हवा मणे चढ़ाऊं। डेली रोजीना हाथ जोड़े, सुबह सुबह 7 बजे बेगो उठन। डेली रोजीना हाथ जोड़े जका ने बालाजी महाराज दर्शन देवे। सुबह बेगो उठ, अरे तन मन ऊं आगरे देवता ने याद करे, जरूर दर्शन देवे। अगर नी दे तो थे जोड़ देख लो। हकीकत में छोरा रोजीना हाथ जोड़ जावे, बालाजी महाराज मने नौकरी दिराइजो। एक दिन सुबह सुबह हाथ जोड़तो एन बालाजी महाराज प्रगट विया। एकदम प्रगट वे जणा थाने ठा, डर किने कोनी लागे, वो तो टाबर होले। छोरा ने कियो, छोरा मांग, मांग, कांई चाहिए? अब डरतोड़ो आदमी कांई मांगे? वो छोरो के बापजी मने जींस पैंट दिराई दो। बालाजी महाराज के ठोकी गोटा री, मैं खुद ही लंगोट में फिरूं हूँ। मांगे तो कोई हळ मांगे कहीं बेटी का बाप।